साथीहरु आज धेरै दिनपछि म भिडियो बनाउँदैछु। आज चाहिँ हामी घुम्न जाँदैछु तौदाह भन्ने ठाउँमा। अनि यता छ मेरो नानी। आइस नि हामी कहाँ जाने हो रे भन्नु न। हाई भन्नु त। हाई गर न। हाई। अहिले चाहिँ हामी दिदी बजारबाट भित्र छिरिसक्यो। अब भिडियो हेर्दै गर्नु होला। टुडी खेल पुगिसक्यो। टुडी खेल रोड पुरै खाली छ, त्यही भएर स्पिड छ। हामी चाहिँ अलिकति आइसो नि रोड पुरै खाली छ है। पछाडि हेर्नु यस्तो रोड पुरै खाली छ। तौरा माछा पोखरीमा आइपुग्यौँ हामी। आमा कति धेरै छ नि हेर माछा। वाउ माछालाई खाना दिने। ए खोलेर दिनु न माछालाई खाना दिनु ल। खाना दिनु ल खोलेर। आमा मन कस्तो खाने रहेछ है। यो भरि छ होला है माछा त। ऊ हेर्न कसरी खाएको मजाले खाने रहेछ। यिनीहरू पालेर के गर्छ है। ला मरेछ साँच्ची पो। एउटा त मरेछ त्यहाँ। दिनु माछालाई। खै यसरी दिने हो क्या। खै यता दिनु त थोरै। सोनी यहाँ हेर्नु त। ए यहाँ हेर्नु है यसरी दिने। उता फाल्नु उता उता यसरी फाल्नु। ऊ आयो नि। ऊ फालेपछि यता यता फाल्नु त आउँछ। ऊ अझै यता फाल्नु आयो नि। ल फाल्नु फाल्नु। ऊ लिनु बाबालाई लिनु भन। हामीले यता फालेको सबै माछा यता आयो। अघि ऊ पर थियो। ल फेरि फाल्नु फाल्नु छ नि फाल्नु। आम्मा कति ठुलो क्या यहाँ त। यो चाहिँ तौडा माछा पोखरी। चाहिँ दिनु बित्तिकै आइहाल्दो रहेछ। फेरि दियो त सोनी दिनु त। कति ठुलो आमामामा। ऊ ओहो थरी थरी रहेछ। फेरि खाने खालको माछै रहेछ नि त ऊ है। आमामा के त खान्छ नि ऊ त्यो। बेच्छ होला नि निकालेर। यो भरि कत्रो होला है माछा त। राम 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 राम। ल देऊ न फेरि आउँछ। कस्तो मधुरो देखेँ क्या मेरो क्यामेरा त। तर पानी मधुरो त्यस्तो फोहोर रहेछ। अम्मा कसरी खाएको। सुँगुरले चारो खान्छ। आम्मा कति निस्किएको। माछा हेर्नु त माछा। लौ कति ठुल्ठुलो हौ। एकैछिनमा सकायो त्यत्रो। पुरै जङ्गलै जङ्गल यहाँ चाहिँ। गोकर्ण डाँडाको जङ्गल जस्तै छ त यो त सेम। गोकर्ण जङ्गलको डाँडा अब यस्तै थियो सेम। हामी चाहिँ फर्किसक्यो। हामी आइआएको बाटो यो हो त। होइन जस्तै लाग्यो यो त। यही हो। अहिले फेरि कहाँ पुग्ला नि फेरि। हामी चाहिँ तौडा